नमस्ते प्रणाम। हम बानी भोजपुरी गायक पन्नू प्रेमी और एगो मुस्कान के लेल एगो बात कहल चाहतानी। का हो मुस्कान, का फायदा भइल अपना पति के इसे जान से मारला के? वो तो गएबे कइल, अब तू हो जइबू, अब बहुत जल्दी। प्यार ऐसा चीज है कि कुमार में सिर्फ कइल जाला, शादी की बात करबू तो सब सत्यानाश। मिनट में रह तारू, ऐसे करबू पूरा दुनिया ऐसे करे लगी। सुधर जा, आप लोग भी जितने भी आदमी हैं इस वीडियो को देख के दिल पर न ले, सुधर जाइए आप लोग भी।